छौरी को बात मान ले, बात मान ले, बात मान ले नगे नीतीशवा के बहू बन जो, अजैया के बहू बन जो। के छौरी को बात मान ले, बात मान ले, बात मान ले नगे हरीशवा के बहू बन जो, पंकजवा के बहू बन जो। किसके ऊपर छौरी फेरो ने मौका मिलतो ऐसन गयोरी, 2000 किसके ऊपर छौरी फेरो ने मौका मिलतो ऐसन गयोरी। के छौरी को बात मान ले, बात मान ले, बात मान ले नगे सुनीलवा के बहू बन जो, कन्हैया के बहू बन जो। म्यूजिक बाय रिया स्टूडियो खगड़िया। जारी गेलो 16 साल के उमरिया, यह उम्र में खिल जैतौ जमनिया, जारी गेलो 16 साल के उमरिया, यह उम्र में खिल जैतौ जमनिया। के छौरी को बात मान ले, बात मान ले, बात मान ले नगे सोनलवा के बहू बन जो, संजीवुआ के बहू बन जो। से पारल छो पीछा 2021 में पूरा दे इच्छा, 2020 से पारल छो पीछा 2021 में पूरा दे इच्छा। के छौरी को बात मान ले, बात मान ले, बात मान ले नगे धनंजयवा के बहू बन जो, संजीत बहू बन जो। के छौरी को बात मान ले, बात मान ले, बात मान ले नगे विकासवा के बहू बन जो, मिथुनवा के बहू बन जो। म्यूजिक बाय रिया स्टूडियो खगड़िया।